जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज मैं कहाँ जात हूँ आप मन ला बतावत हवं। बहुत ही अच्छा, आप मन भी वहाँ पे जाके ना बहुत ही अच्छा महसूस करिहो। मोला तो हमेशा महसूस होथे ऐसे ही। मोर घर के जेन हे त्योहार के काम जेन हे पूरा कंप्लीट हो गए हे, बस थोड़ा से काम बाकी हे, वोला शाम कन जेन हे मैं हा निपटा ले हूँ। तो आप मन ला मैं लेके चलत हूँ संगवारी हो बिहान बाजार में, है ना। बिहान बाजार आप मन हा कोनो कोनो देखे होहा, कोनो नहीं देखे होहा, तो आप मन मोर वीडियो के जरिए जेन हे बिहान बाजार देख सकत हो। हो सकथे आप मन ला वहाँ से जेन हे ना बहुत ही अच्छा मोटिवेशन, मन ला जेन हे अच्छा लगही, कुछ करे के हौसला बढ़ही, तो वहाँ तक आप ला लेके चलत हूँ। अउ घर के जिम्मेदारी तो बहुत सारा मोर बचे हवय, अउ सोचे रहे हूँ कि आज जेन हवय कुछ पकवान बना लव, जैसे गुझिया बनाथे, है ना, मीठा सलोनी बनाथे, नमकीन सलोनी बनाथे। मोर बाबू मन भी कहत हे, "मम्मी कुछ बना दे" करके, लेकिन आज जेन हे अलग जिम्मेदारी आ जाथे, तो हमन ला जाए ला पड़थे, है ना। तो वहीं लेके आप मन ला जावत हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहिहो वीडियो में लास्ट तक। अगर वीडियो आप मन ला अच्छा लगही तो प्लीज चैनल ला मोर सब्सक्राइब कर देहो, लाइक कर देहो, शेयर करिहो। अपन प्यार और सपोर्ट हमेशा मोर ऊपर बना के रखिहो। मैं हमेशा प्रयासरत रहूँ कि मोर जरिए आप मन ला जेन हे बहुत ही अच्छा जानकारी मिले, अच्छा योजना के बारे में पता चले, अच्छा घर गृहस्थी के बारे में, एक आदर्श बहू कैसे होथे, बहू के का धर्म होथे, कैसे पूजा पाठ होथे, यही सब ला बताए के कोशिश में मैं ह निरंतर लगे रहिथौं आप मन के लिए। तो चलो फिर लेके चलत हूँ मैं हा। हौसला महिला ला इतना रखना चाहिए संगवारी हो कि हमन ह कुछ कर गुजरे के जज्बा होना चाहिए, है ना। तो चलो फिर ज़्यादा कुछ आप मन ला नहीं बोलते हुए मैं लेके चलत हूँ वहाँ तक। तैयार हो चुके हूँ यहाँ, जो भी होही आप मन के बीच में दिखाहूँ। तो चलो फिर चलथन हमन ह, निकल जाथन संगवारी हो। ये देखो, तो हमन ह जेन हे ना गाड़ी में जाबो, ओकर बाद फिर। तो चलो संगवारी हो, आप मन ला लेके चलत हूँ वहाँ तक। और आज जेन हे धूप थोड़ा ज़्यादा लगत हे, काबर घर से बाहर जब निकलबे ना तो धूप लगत हे, ऐसे लगत हे मोला। तो देखो आप मन ह, लइका मन ह कितना अच्छा अच्छा रंग बिरंगी पोशाक में जेन हेवय दिखत हे आप मन ला। ई मन जेन हेवय बहुत ही अच्छा अच्छा कार्यक्रम प्रस्तुत करिस हे। अउ ई मन हमर छत्तीसगढ़ के पहचान, देखो रुपया अउ जेन पगड़ी हे, ये सब पहने हुए हे। तो चलो लेके चलत हूँ अंदर। अब यहाँ जेन हे ना आज गौठान मेला भी आयोजित करे गए हे, मतलब हमर छत्तीसगढ़ शासन द्वारा बहुत ही अच्छा कार्यक्रम लगाए हवय गौठान के, है ना। हर गांव में गौठान बनत हवय गाय गरुआ के लिए। तो ये देखो प्रदर्शनी लगे हुए हे हमर महिला समूह के द्वारा। बहिनी मन बहुत सुंदर सुंदर स्टॉल लगाए हे। और जो भी कार्य करत हे, देखो अगरबत्ती निर्माण करत हे, यहाँ मूर्ति निर्माण करत हवय, तो कितना सुंदर सुंदर बने हे। आप मन देखो उनखर मन के चित्रकारी ला और डिजाइन कितना सुंदर सुंदर दिए हे। अपन अपन समूह के नाम बतावत हे ये जगह। तो देखो झूमर कितना सुंदर बनाए हवय, है ना, कितना अच्छा कला हवय महिला मन के पास। और इनखर मन के समूह के नाम देखो, यहाँ पापड़, बिजौरी, हल्दी, मिर्ची और ये मेरन जेन हवय लाई, मुर्रा, अगरबत्ती निर्माण करत हे बहिनी मन ह बहुत सुंदर सुंदर। ये देखो कितना अच्छा अच्छा दाल के पैकेट बनात हवय। ये छोटे छोटे जेन रोजगार हे संगवारी हो, महिला मन ला आत्मनिर्भर बनाथे। यहाँ देखो एलईडी बल्ब के भी निर्माण करत हे। यहाँ देख सकथो समूह के नाम के साथ क्लस्टर के भी नाम लिखा हे। और यहाँ जूता चप्पल जेन हवय, चप्पल जेन लाए हवय, और यहाँ पे दोना पतरी के भी यहाँ पर बहिनी मन ह जेन हवय बहुत अच्छा स्वरोजगार करत हे। आप मन देख सकथो, सब समूह के नाम ला मैं पूछत हव। यहाँ पे थोड़ा सी म्यूजिक चलत हे, एखर वजह से। यहाँ पर बहिनी मन जेन हे का करत हे, ये आप मन ला देख के अनुभव होही कि हमन छोटे से कार्य ला जेन हे बड़े रूप दे के अपन आत्मसम्मान और पहचान हम बना सकथन। तो देखो, अच्छा अच्छा जेन हवय, यहाँ पे डोसा, इडली, आइसक्रीम, ये देखो यहाँ पे ठंडाई। तो चलो आप मन से मिलवात हूँ मैं। कौन से समूह के है दीदी? जय दुर्गे माँ समूह। जय दुर्गे माँ समूह, बहुत ही अच्छा ठंडाई। हाँ, इडली और लस्सी है। इडली और लस्सी। तुमन कौन से समूह से हो दीदी? जागृति। जागृति। अउ का के स्टॉल लगाए हे आज? भजिया, आलू पूरी, भजिया वाला। टमाटर की चटनी। ये देखो, चाय। ये देखो, चटनी। जय बिहान दीदी। जय बिहान। ये देखो, जलेबी। अच्छा, अपन समूह के नाम बता दीदी। प्रगति समूह। प्रगति समूह। आज का का स्टॉल लगाए हव? हमन लगाए हन जलेबी, अड़सा, बड़ा, कटलेट। जेन हमर छत्तीसगढ़ के पकवान। छत्तीसगढ़ के पकवान। अच्छा। चलो। तो देखिए संगवारी हो, आप मन ह कितना सुंदर सुंदर जेन महिला मन ह काम करत हे, वो आप मन ल दिखात हव। अब ये दीदी थोड़ा लेट में आइस ना, एकर वजह से जेन हवय, एला थोड़ा से धूप लगत हे, तो वही मोला बोलत रहिस हे। ये जेन हे बढ़िया बढ़िया मिक्सचर बना के लाए हवय अपन, देख सकत हव, आप मन ल दिखात हव। यहाँ पे जेन हे जलेबी, बालूशाह, मिक्सचर और ये जेन हे पानी पूरी, गोलगप्पा के स्टॉल लगाए हे बहिनी मन ह। इखर समूह के नाम जेन हे बतावत हे, लेकिन मैं आप मन से बतात हव कि एक से एक कला महिला मन के बीच म हवय, है ना। तो चलो संगवारी हो, एखर महू ह बहुत ही अच्छा आनंद उठाए हव। जो खाना रहिसे वो खाए हव, लेके आए हव। फिर आप मन से घर आए के बाद म फिर मैं ह आप मन ल बताहूँ। तो देखव कितना अच्छा अच्छा जेन हवय लगत हवय। मैं तो भरपूर आनंद उठाए हव, काबर कि मोर क्लस्टर में होइस ना, मोला बहुत बड़े खुशी मिलिस हे। और बहिनी मन जेन हे मोला सब पहचानथे, एखर वजह से जेन हवय ना बहुत खुशी लगत हे आज मोला। तो चला फिर इडली हम खा लेथन, आइसक्रीम खा लेथन। ओखर बाद फिर ये देखव, इंखर मन से बातचीत करे हे ना, तो मोला बहुत ही ज़्यादा खुशी लगत रहिस हे, काबर ये मोर अध्यक्ष हे और ये ह वहीं के रहने वाली है। और मोला बोलत रहिस हे कि जो खाना है वो खा ले, ऐसे करके, तो बहुत खुशी लगत रहिस हे, काबर कि हमन मन के जेन कार्य हे, एक घर से निकल के अगर हमन ह ये सब करथन ना, तो मन ह बहुत ज़्यादा खुशी लगथे। आप मन ला कैसे लगिस हे बताहव संगवारी हो। एक हौसला बढ़ाने वाला चीज़ हरे, बहुत ही अच्छा। ओकर बाद जेन हे यहाँ पे कार्यक्रम जेन हे होवत हे, अब ये देखव मुर्रा लाड़ू, चना, यहाँ पे हमर छत्तीसगढ़ के बहुत ही खाए जाने वाला चीज़ हरे, बचपन के याद भी एमा आथे। हमेशा मैं ह ना हमेशा खाथव भी, तो लिए हन यहाँ पर भी। अब यहाँ पर रंगारंग कार्यक्रम जेन हे लइका मन के द्वारा प्रस्तुत करत हे। गौठान मेला के आयोजन जेन हे यहाँ पर किए गए हवय, साथ ही साथ बिहान मेला मतलब बिहान बाजार महिला मन के द्वारा लगाए गए हे। तो देखो कितना अच्छा लगत हे, एक से एक लइका मन जेन हवय कलाकार के रूप में जेन हे अपन प्रस्तुति देवत हे संगवारी हो। तो अपन हौसला ला कभी नहीं छोड़ना चाहिए, हमेशा बुलंद रहना चाहिए। अउ एक बहुत ही अच्छा काम करे हवय हमर छत्तीसगढ़ सरकार ह, जेन ह जगह जगह मवेशी मन ह जेन हवय पड़े हुए हे, उनकर लिए व्यवस्था करके गौठान लगाए हवय, गौठान बनाए हवय, जेकर से उमन ला एक सहारा मिलही। तो चलो फिर यहाँ से आनंद तो बहुत ज़्यादा आइस हे, फिर मैं चलत हूँ अपन घर की ओर। और धूप बहुत ज़्यादा हो गई है संगवारी हो, अभी लगभग 3 बजने वाला हवय। तो चलो फिर मैं ह घर के तरफ जेन हे जात हूँ। ये देखो आप मन ह, और ये है रोड, थोड़ा से दूर में है, ज़्यादा दूर नहीं है। मेन रोड जेन हे मुंगेली बिलासपुर के हरे। तो चलो घर जाए के बाद आप तो संगवारी हो, आ गे हूँ मैं अपन घर। देख सकत हो अभी बज गए हवय 3:30 और मैं ह गए रहे हूँ लगभग 1 बजे के आसपास गए रहे हूँ, 1-1.5 घंटा जेन हे मैं ह रुके हूँ। तो देखे हो संगवारी हो कितना अच्छा अच्छा स्टॉल जेन हवय महिला मन ह लगाए रहिस हे, एक आत्मविश्वास जेन हे भर जथे, है ना। जहाँ हमर छत्तीसगढ़ के बहुत ही सुंदर सुंदर पकवान रहिस हे, वही चना मुर्रा रहिस हे, जेन ला हमन बचपन म खात रहे हवन, अउ आज भी बहुत चाव से खाथे। कई झने मन तो ऐसे सोचथे कि चना मुर्रा हरे, लेकिन यही हमर जेन हे भाई असली स्वाद रहिथे, है ना। ओखर बाद फिर आप मन देखियो कितना अच्छा अच्छा पकवान, महिला मन एक से एक समूह आ रहिस हवय, जेन ह अपन योग्यता साबित करते हुए जेन हवय कुछ आगे करे के जज्बा रखथे। तो आप मन ला कैसे लगिस हे बिहान बाजार, है ना, महिला मन के जेन हवय बिहान बाजार रहिस हे, आप मन ला वहाँ तक लेके गे रहे। मोर क्लस्टर में होइस हे, मोला बहुत ही ज़्यादा खुशी लगिस हे। मैं थोड़ा लेट में चल दे हूँ संगवारी हो, लेकिन बहुत ही अच्छा रंगारंग कार्यक्रम, छोटे छोटे लइका मन जेन हे छत्तीसगढ़ी वेशभूषा पहने हुए जेन रहिस हवय, नृत्य करत रहिस हवय, और बहुत से ज़्यादा जेन हवय बजत रहिस ना बाजा वाजा, एखर वजह से जेन हे मैं हा, कॉपीराइट भी आ जाथे, एखर कारण कई ठोक ला मैं हा डिलीट भी कर दिए हूँ, लेकिन बहुत ही अच्छा लगिस हे मन ला। आप मन बताओ कैसे लगिस हवय। तो ऐसे में से कोई भी स्वरोजगार जेन हवय अपन घर से स्टार्ट कर सकथन। एखर लिए हमला जेन हे शासन बहुत सारा पैसा देथे, चाहे 10,000 लो, 20,000 लो, 50,000, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, जितना भी आप मन ला लेना चाहत हो एक काम करे बर, आप मन ला बिल्कुल मिलही। तो यही तरीका से जेन हे प्रयासरत रहना चाहिए, अपन जिंदगी में काम करते रहना चाहिए। तो चलो फिर आज तो बहुत ही अच्छा खुशी के बात रहिस हे ना, आपके बीच में मैं जेन हे शेयर करे हूँ। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करियो। तो मिलबो आने वाला वीडियो में एक अच्छा रेसिपी जानकारी से भरे हुए और अच्छा व्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।